बाप रे बाप, उ घड़ी बियाह करे घड़ी कहलन कि हमरा एगो बेटा है, एगो बेटा है, बढ़िया से पुतोह के रखब। आ गेला ना ताश खेल के चलेला। तोर का फरमाइश है पहले लावा पूरे कर दही। ऐसे तो हमार फरमाइश भोजन है, लेकिन इन नगिनिया से फुफकार काला मारी था तू, एकदम लगी था कि बीखे उगल रहा है। हम आउ- बीख उगली थी, जाके पूछगन माए से कितना बीख उगली था। तू बाबूजी होली में कपड़ा ना कोई के मिलतो, बाले बच्चे कोई के न मिलतो। हमारा कपड़ा ला के दे, जहां से ला के दे। यही से ना कहियो कि कमागन जी। तो पापा तो हर बार ला के देवे कर रहे थे। ताबरी ना देता तू। अच्छा, हम बतिया लेबे। यही तो बतिया बतिया के काल करित रहा है। कहियो जी 2000 के महीना कमाता है, तनी नहिरो जाले रहे तो उनका से 200 रुपया ला हाथ छाने पड़ा है, तो कहती है बार बार एक पैसा देत रही नैहर जाता। तो बार बार तू नहीं हरवा करे कुछ जेबू। हम नैहर ना जबी तो यूं हमनी के पैसा के काम ना रहा है कुछो कुछो तो ना दे। अथवा उ गाड़ी बियाह करे गाड़ी काल तोरा बियाह कर देल तू, हमरा ई ना समझ में आवा हो। एगो बेटा हलिन तब मार बजना बना के बियाह कर देलथिन, हमरे पर बेटा के एकदम जिंदगी चल जेती। तो हमरा पर जे तू प्रवचन दैत है, वो तो अपन बाबूजी से कहीं पूछले हुआ कि लइकवा नौकरिया खोजले हुआ जे हमरा पर प्रवचन देवे वाला है। उ गाड़ी तो कहा तुम कि हम नौकरी वाला ही, हमार बेटवा के कमाना का जरूरी है? हाँ, तक ना कमाई थी। तो ना कमाते तो घड़ी सब चीज जुटावे के चाहिए ना। तो घड़ी मैया एकदम कहा तो कि हम नौकरी वाला के औरत ही, तू नौकरी पर मर्दाना हौ, जेतना तू बोल में एकदम बढ़िया से रह। अरे तोर बुद्धि पर रही ना तो तू कहीं ना हमारे माँ बाप से बंटवारा करा देवे। हम कहला बंटवारा करावे जेबू, कमाए उमाए के हइये ना बा, भाषण तू भाषण दे। हाँ, अच्छा, हम हाँ। अबरी हम जाए थी दवाई वाला फैक्ट्री में, हम काम पकड़ लेबे जा। एकदम पकड़ ही लेबे कर। हाँ। ई सब के भाषण हम एकदम ना सुनल चाहे। होली के बाद। एकदम अंत आ गेल। हमर बड़ी मनी दोस्त यार हथी दवाई वाला में, हम बतिया के अबरी सोचले कि ज्वाइन कर लेबे। हाँ, एकदम ज्वाइन कर। हाँ ठीक हो, कलह मत कर परब में, कलह ना। एगो पुतो ई सब के शौक है ना लगल है कि होली में मिले कपड़ा। परब में कलह ना, आराम से अबरी भर होली मनावे। अबरी हम एकदम बद्धी चाहे सिक्किम। अबरी जहाँ जा तू कमाए जा सक। हाँ ठीक, आओ हम अकेले ई रहना। सब के ना हम सुनबो कुछ, हम जाई थी।